शुणिन राधिका बोलई बचन आण आण दिय मोते श्रीकृष्ण बहन। राधिका गोचरे नंद कृष्ण देले नेई बरजपति जे तहु गोगोष्ठे चढ़ई। बरसा छाड़िला भांगी गले मेघमाल अति निर्मल दिशिला आकाश मंडल। पांच घड़ी पर बेश होइला रजनी कुंजवन रे मिलिले राधा कृष्ण बेनी। पुणी नव जुबा रूप धरी श्रीधर कुंजवनर मध्यरे करंती विहार। विशेषरे कुंभ मास बसंतर ऋतु निर्मल मलय गंध बह बहे ततु। उभय मतरे दुहे कले क्रीड़ा रस 64 परिबंधे मन करी तोष। भाजिला मदन बाधा तुटी काम जोर संतोष होइले राधा मदन सुंदर। 1.5 प्रहर रजनी होइला कजहू बाहुड़ी गृहे प्रवेश राधा कृष्ण तहु। पुणी बाल भावे कृष्ण राधा काखे चली जशोदा पासे मिलिला जाई चंद्रावली। निय निय नणंद गो तुम्भ पुओ गोटी बाटरे आजी अनेक पड़िला अरिष्टि। निश्चय जानिली तुम्भे होइल तो बाई महानिशा काले पुओ दियो गो पठाई। दुस्तर बरसा कला अपंतरा बने प्रचंड पवन बही बर्षे अनुक्षणे। नंद को छाड़ी पलाई गले संग लोके डरे वृक्ष कुआ उजी रही गले थोके। बरसा खाइण सर्वे तरस्त होइले विकल रे प्राण घेनी कुआड़े के गले। पथ नदी सई घोर अंधकार राति पवन घातरे गिरी वृक्षादि लोटंती। प्रलय पराए मेघ मानकर ध्वनि से शब्द शुणिले हृदय भय जन्मे पुणी। बिजुली मारई घन घन आकाशरे एपरि बरसा देखी नाही मु नेत्रे। अकस्मात जमुना को जाइथिली मुही काखरे कुंभ घेनिण लेउटी आसई। एकाले पथरे घोर बरसा होइला धर्म बलरु मोर जीव गोरहिला। आसु आसु बाटरे मु भेटिली एहांकु नंद बोइले नेई जा गृहे कृष्णंकु। तेणु आणी लई साहा हेला धर्मदेव एपरि कर्म गो आउ दिने न करिब। छेउंड पुअंकु तुम्भे गो गोष्ठे पठाओ दैव बलरु सिना उबुरिला पुओ। एते कही गोविंदंकु देई चंद्रावली बाहुड़ी आपणा पुरे गला तहु चली। राधिकार बचन रे नंद राजा राणी मरी जाई किना बोली कृष्ण को से आणी। अघोर चंदन चतुसम जे कस्तूरी कुंकुम कर्पूर कृष्ण अंगे बळी करी। नयने कजल देला कपोल रे चिता जे बण रूप को ध्यान करे लक्ष्मी माता। निर्मल गगने जेने सोहे शशधर तेसन शोभा पाइले देव चक्रधर। जहा पादे खटी थांती कोटि अपसरा 80 कोटि गंधर्व किंकरंक परा। विद्याधरी सहित रे जेते देव वृंद रूप देखिबा पाई कि हुअंती आनंद।
जापाद पद्मकु सेवा करन्ति शंकर अनादि अनंत जेउ देव निराकार सेहि प्रभु देहवंत जग जन हिते गोपाल मेले बढ़ंती उपुजिण मर्ते अरिष्ट पड़िला बोली करी नंदराणी वेदज्ञ उत्तम विप्र डकाई से आणी सहस्रेक गोरु दान दक्षिणा सहिते अर्पिला द्विजंक करे ग्रह शांति अर्थे देवीଙ୍କୁ में समहिष बलिदान देई दरिद्रे अनबसन पुणी से अर्पई बोले मोए कोई बड़ा नयन पितुला सर्वशुभे रखी थांतु जननी मंगला आहे हरि हर मोते सहापक्ष हुआ कुशल रे रही थाउ मो बालुत पुओ कहन्ति जे सुक मुनि शुण परीक्षित पाप क्षय कर शुणी गोविंद चरित एथु अनंतरे पुणी पाहिला रजनी गगन रे उदे हेले प्रभु दिन मणि सरिला चाचेरी जात्रा जथा विधि मते कादम्बरी पाने मत गोपाल समस्ते एणे विश्वकर्मा राई बोले बेदबर वृंदावन मध्य दोल मंडपे कर श्रीहरि दोली खेलिबे सेहि मंडपरे पवित्र होइब देखी करिता नेत्रे चलई विश्वकर्मा जे ब्रह्मा वचन रे अनेक बिंधाणी मान घेनी संगतरे वृंदावनर भितरे जाई प्रवेशिले कालिंदी नदीर तीरे मंडपे कले परिमाण अटे तार सते हाथ स्थली सात ताल उच्च से जे नुहईता कली हीरा माणिक्य विराजे तार चौकती मारागर खंब मान शोभा पांति अति वैडूर्य माणिक मुक्ता लंबे माळ माळ ऊपर रे चांदुआ जे अति परिमल छाया मंडप रे अटे आनुआन मूर्ति जहीं विजय करिबे प्रभु श्रीपति ताकू उपमा देवाकू नाही त्रिजगते बसंत पवन तहीं बहे अनुव्रते नंदन कानन मध्य जेते तरुथिला आगरु विधाता आनी तहीं रोपिथिला धाड़ी धाड़ी पुंजी पुंजी होई वृक्ष गण फल पुष्प भरे सबु अति सुशोभन आंब नटी काळ गुआ पणस कदली जामु जंबिळ लेउट कई थबर कोली केतकी छुरी अनाजे पुनाग पाटली मालती डगर किया मल्ली कुरु बेली कांचन मंदार चंपा गेंडू नागेश्वर अएला काठ तराट कुंद कनियर धातु की तुलसी बण मल्ली देवदारू अशोक माधवी बट राज कल्पतरु शाल प्याशाल ताल चंदन पाल धुआ टभा नारंग कमला केन्दु सान गुआ एके एके तरु माने अत्यंत सुसंच वृंदावन तुल्य वन नाही स्वर्ग मंच कहन्ते न सरे वृंदावनर महिमा निर्माण करिछि आपे जाहा विश्वकर्मा अंतर्जामींकर जेहु अटे क्रीड़ा स्थान तहीं किबा पटांतर देवा मने आन पुष्पंकर गंधवास कोकिलंक ध्वनि
ଶୁଣିଲେ ଉନ୍ମତ୍ତ ହେବେ ସୁରସିଦ୍ଧ ମୁନି। ଶୀତଳ ପବନ ଆଉ ବୃକ୍ଷଙ୍କର ଛାୟା ପାଇଲେ ପୁଲକି ଉଠେ ପ୍ରାଣୀଙ୍କର କାୟା। ଧନ୍ୟ ସେ କାଳିନ୍ଦୀ ନଦୀ, ଧନ୍ୟ ବୃନ୍ଦାବନ, ଧନ୍ୟ ସେ ଗୋପନାୟିକା ମାନଙ୍କର ଗୁଣ। ଭୋଜନ ଶୟନ ଆଦି ଯେତେ ନିତ୍ୟ କର୍ମ କରନ୍ତି ଜଗ ଜୀବନେ ଘେନିଅ ବିଶ୍ରାମ। ତହିଁ ବସି ପୂର୍ବେ କେତେ କରିଥିଲେ ତପ, ଶ୍ରୀହରିଙ୍କର ସଙ୍ଗତେ କରିଲେ ଆଳାପ। ସୁକ ବୋଲନ୍ତି ହୋ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ରାଏ, ମଣ୍ଡପ ଦେଖିବା ପାଇଁ ସର୍ବଦେବତାଏ। ଯେଝା ବାହନ ଚଢ଼ିଣ ମିଳିଲେ କତହିଁ, ଐରାବତ ଆରୋହୀ ଆସେ ସଚି ସାଇଁ। ଛୟାନଇଁ ଗନ୍ଧର୍ବ ଯକ୍ଷ ଗଣ ଯେତେ, 80 କୋଟି ଅପସରା କିନ୍ନର ସହିତେ। ସାଧ୍ୟ ସିଦ୍ଧ ଗଣ ଆଉ ବିଦ୍ୟାଧର ଗଣ, ବିଦ୍ୟାଧରୀ ସହିତରେ ଅଇଲେ କପୁଣ। ହଂସ ବାହନେ ଅଇଲେ ବ୍ରହ୍ମା ପଦ୍ମ ଯୋନି, ସମସ୍ତ ମହର୍ଷି ସେହି ସଙ୍ଗେ ଛନ୍ତି ଘେନି। ସନକ ଯେ ସନାତନ ସନନ୍ଦ ନାରଦ, ଦକ୍ଷ ବ୍ରହ୍ମା ଅଙ୍ଗିରା ଯେ ମୁନି ଅଷ୍ଟପାଦ। ଭୃଗୁ ଭାର୍ଗବ ଗୌତମ ବିଭାଣ୍ଡକ ମୁନି, ବଶିଷ୍ଠ ଜାବାଳି କଶ୍ୟପ ଯେ ତପୋଧନି। ପବନ ବୈଶ୍ୱାନର ବରୁଣ କୁବେର, କେତୁ ମଙ୍ଗଳ ବୁଧ ଯେ ବୃହସ୍ପତି ଆର। ଦେବଲୋକ ନରଲୋକ ଏସନ ସಮೇତେ, ଯାନବାହନ ଆରୋହୀ ଅଇଲେ ସମସ୍ତେ। ଗୋବିନ୍ଦର ଦୋଳ ଯାତ୍ରା ଦେଖିବାର ପାଇଁ, ବୃନ୍ଦାବନ ସୀମାରେ ଯେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ରହି। କପିଳାସ ଗିରି ତେଜି ଦେବ ସଦା ଶିବ, ଧାତିକାରେ ଆରୋହିଲେ କପିଳା ବୃଷଭ। ନନ୍ଦୀ ଭ୍ରୁକୁଟି ସହିତେ ଯେତେ ରୁଦ୍ରଗଣ, ବିନାୟକ କାର୍ତ୍ତିକେୟ ଆଉ ନାଗାର୍ଜୁନ। ୟାଙ୍କ ମୂଳେ 96 କୋଟିଏ ନନ୍ଦନ, ଘେନି କରି ବିଜେ କଲେ ଦେବ ପଞ୍ଚାନନ। ଶିବ ଗଣ ଘେନି ଶିବ ଆକାଶେ ରହିଲେ, ବୃନ୍ଦାବନ ସୀମାରେ ସେ ଦୋଳିକି ଚାହିଁଲେ। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ତହୁଁ ରଜନୀ ପ୍ରଭାତେ, ରାମକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଡାକିଲେ ଖେଳି ସଖା ସୁତେ। କେ ବୋଲଇ କେଶବ ହେ କେ ବୋଲେ ମୁରାରୀ, କେ ବୋଲଇ ଶଙ୍କର୍ଷଣ କେହୁ ହଳଧାରୀ। କେ ବୋଲେ ଗୋପୀନାଥ ହେ କେ ବୋଲେ ମାଧବ, କେ ବୋଲେ କାମପାଳ କେ ବୋଲେ ବଳଦେବ। କେ ବୋଲେ ଅଚ୍ୟୁତ ଆହେ କେ ବୋଲେ ମୁକୁନ୍ଦ, କେ ବୋଲେ ରେବତୀପତି କେହୁ ସଦାନନ୍ଦ। ଏମନ୍ତ ନାମ ଧରିଣ ଡାକନ୍ତି ସଖାଏ, ଭିତରେ ଥାଇ ଶୁଣିଲେ ହଳି ଦେବ ରାଏ। ପଲ୍ୟଙ୍କ ଉପରେ ଦେବ ପହୁଡ଼ିଣ ଥିଲେ, ପୁଅଙ୍କର ଡାକ ଶୁଣି ଉଠିଣ ବସିଲେ। ବଦନ ଧୋଇ ପୁରରୁ ହୋଇଲେ ବାହାର, ପୁଅଙ୍କ ପାଶେ ମିଳିଲେ ହଳି ଚକ୍ରଧର। ପଦ୍ମବନ ମଧ୍ୟେ ଯେହ୍ନେ ରାଜହଂସ ଚାଲି, ତେସନ ଗତି କରନ୍ତି ରାମ ବନମାଳୀ। ନକ୍ଷତ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟେ ଯେହ୍ନେ ଉଦେ ନିଶାମଣି, ରାମକୃଷ୍ଣଙ୍କର ରୂପ ତେସନକ ଜାଣି। ଖେଳ ଖେଳିବା ପାଇଁ କି ଯାନ୍ତି ଅବଲୀଳେ, ପୁଅମାନେ ଘେନି ବିଜେ କାଳନ୍ଦୀର କୂଳେ। ଦେଖିଲେ ବୃନ୍ଦାବନରେ ମଣ୍ଡପେ ଅଛି, କୋଟିଏ ଚନ୍ଦ୍ର ଏକତ୍ରେ କିଅବା ହୋଇଛି। ଅମର ସିଂହାସନ କିଅବା ବାରସ୍ୱତୀ,
विष्णुर वैकुंठ प्राय विराजई ज्योति सात ताल उच्च अटे से मंडप गोटी उपरकू पिंपुड़ी जे न पारिब उठी कलश उपरे नेत झिनबास उड़े आकाश बिजुली किबा तले खसी पड़े देखिता गोपाल पुए अपूर्व मणि केमंत मायाए बोली न पारंती जानी के बोले मंडप गोटी सुरम्य दिशुछि के बोले देखो आकाश पथे लागिछि किंभूत माया मंडप आणी किए कला के बोले हाथ एथे आगरु नथिला के बोले परी काहीं देखिला तो नाही के बोले नेत्र पवित्र हेला याकु चाही मंडप परे आकाश मणि पाए शोभा गगनर आर्द्रावळी मनोहर किबा सुवर्णादि अष्टरत्न होइछि खंजित सुपाति से जता मध्ये अछि सत सत के बण देवता एथे विजे करिबा तेणु ए मंडप एथे विराजइबा कृष्ण बोइले उपरे उठिबा के मन्ते के बोलई बाट यार न देखई नेत्रे ताहा शुणी चारि कति बुली नंद चाट सात ताल उच्च दोल मंडप जे श्रेष्ठ अति कष्टरे पिंपुड़ी उठी न पारई मुगुनी पथरे जहा बिहि अछिलिहि देखि करी नारायण आनंदित मती नृसिंह विक्रम रूप धइले श्रीपति अवहेले पाद पद्म देले कबढ़ाई मंडप उपरे बेगे विजे कले जाई रत्न पल्यंक उपरे तुलिकार सज्जा तहीं उपरे विजय कले देवराजा सुक मुनि बोइले क शुण नृपमणि असंभव विष्णु माया केहु पारे जानी दोल मंडपरे विजे से देवाधीराए छामुरे दर्शन आसी कले देवताए इंद्र चंद्र कुबेर जे आभर वरुण गंधर्व विद्याधर सिद्ध साध्य गण देव ऋषि नर ऋषि राजर्षि ब्रह्मर्षि गोविंद दोल मंडपे विजे कले आसी सत्य द्वापर कली जे त्रेता जुग चारी षड ऋतु सहित रे अयनादि करी अष्ट चंडी ग्रह आउ दिक्पाल सहिते सात बार जोग आदि नक्षत्र समेते पातालपुरे बासुकी नामे नागराजा दोल मंडपे कृष्ण को कले जाई पूजा पार्वती प्रियर जे हिमवंत गिरी स्वकुटुंब सहित रे तही विजे करी मेरु मंदर प्रभृति थिले गिरी जेते से समस्त मिलिले कृष्ण दर्शनार्थे मन पवन चढ़िण नारद जे मुनि गोविंद छामुरे मिली कले वेद ध्वनि भूलोक जे भुवलोक स्वर्गलोक तिनि महलोक जनलोक तपलोक घेनी सत्यलोक तारालोक चंद्रलोक जाए कर्मलोक धर्मलोक ध्रुवलोक आए ब्रह्मलोक सिद्धलोक साध्यलोक जेते गोविंद दोल मंडपे मिलिले समस्ते जानबाहन तेजिण सर्वे उभा होई जे झारे स्तुति करंती श्री छामुकु चाहि
जय मोहन मूर्ति देव गोपीनाथ संसार मोहन वेणु सोहे तब हस्त अपूर्व कलेबर तो पद्म मुख जानी ताळु परे दिव्य चूल बही पुछ बेणी अपूर्व दिव्य कुंडल झलकंती कने दशन पंती डालिंब कली काजे सने सुललित बेनी भुज आजान पर्यंत मधुर बिंब धर बधुली संजात भ्रुलता जे कामधेनु अपांग चाहाणी अंडीर कोकिल सम सुललित बाणी विक्रम सिंह पराए चालिबार ठाणी अनेक यत्ने विधाता गढ़ी अछि आणी हृदय श्रीवत्स चिन्ह कौस्तुभ साजे पाद पद्म रेणुपुर ऋणु झुणु बाजे क्षण के बाळुत रूप क्षणे नव जुबा कल्पना काम निधि तु देवाधि देवा कामिनी मन सिज काम कल्पतरु एक निमिष के कोटि कोटि रूप धरु पंचभूत पंच तत्व 25 प्रकृति तुम्भ ठारु एही माने संभवी अछंती सनक प्रभृति मुनि जामाया रे भ्रम आबर संसारे केहू जानिबाकु क्षम अशेष माया धारी तू सबु होई पारु उदासी जन तारंता ज्ञान दीक्षा गुरु पृथ्वीभार निवारण करिबार पाई अबनी रे नंद घरे अछु गुप्ते रही केते तप करिथिले पूर्वे गोप नारी ए अवतारे तुम्भर हेले मनहारी पंडु कुमार मानंकु संगतरे घेनी असुर मारी करिब उश्वास मेदिनी मोहित करिब गीत गाई गोपी वृंद देवतांकु निस्तारिब भयरु गोविंद अपार महिमा तब के करिब अंत किस बा लेखिब मु मानव मात्र कोटिए बदने ब्रह्मा पूर्वे कथिला से तुम्भर जस कीर्ति बनी न पारिला सहस्रे भुज बहिला धरी विश्वमूर्ति तथापि से न पारिला लेखि तुम्भ कीर्ति ब्रह्मा बसी विचारिला सहस्रे वर्ष जाए तुम्भर कीर्तिर अंत जेणु से न पाए अनेक लज्जा पाइण रहे मुख पोती तांको ठारु अधिक कि मोहर सकती अनंत नाग बासुकी अटे महाज्ञाता कही न पारिला सहस्र मुखे तुम्भ गाथा 8 कोटि कल्प जाए कहिला तदंत तथापि से न पाइला तुम्भ कीर्ति अंत एड़े महिमा तुम्भरी न जानती केही पिंपुड़ी पराक्रमे की गिरी हुए बही करे बाहिले बारा निधि की सुखई गंगा बाली गणिबाकु का शक्ति अछई निशुणी बांधिले केही स्वर्गे जाई पारे भेड़ा बांधिण समुद्रे किए अबातरे अगोचर विष्णु माया नाही तार अंत बामन होई मु धरी इच्छे निशानाथ ए हरि वंश पुराण अत्यंत गहन मानव होई मु किस लेखिब पुण भो स्वामी गोपीनाथ हे मोते आज्ञा देवा तब कीर्ति उच्चारन्ते बुद्धि प्रसरिबा अति भाग्य भागवत शुणी विज्ञ प्राणी
ସୁଜନଙ୍କ ହିତେ ମୁହିଁ ବଖାଣଇ ଆଣି। ମୋତେ ଅଗୋଚର ଅଟେ ଶ୍ରୀହରିଙ୍କ ପଦ, କୋକିଳ କାହୁଁ ଜାଣିବ ନଟିକାଳ ସ୍ୱାଦ। ନ ଜାଣେ କାବ୍ୟ ପଢ଼ିତ ନାହିଁ ମୁଁ ପୁରାଣ, ଭରହ ବିଦ୍ୟାଦିରେ ନାହିଁ ମୋର ଜ୍ଞାନ। ଜନ୍ମ ହୁଁ ମୂର୍ଖ ମୋର ଚଞ୍ଚଳ ପ୍ରକୃତି, ସଜ୍ଜନଙ୍କ ଗୋଷ୍ଠୀରେ ମୋ ନାହିଁ ତ ବସତି। ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ଗୋପୀନାଥ ଜଗତ ଗୋସାଇଁ, ସେ ମୋତେ ଯାହା କହନ୍ତି ମୁଁ ତାହା ଲେଖଇ। ପଣ୍ଡିତମାନଙ୍କର ମୁଁ ଅଟେ ସଦା ଦାସ, ମୁକତ ହୋଇବ ସର୍ବେ ହରି ନାମ ଘୋଷ। ବଦୟନ୍ତି ସୁକ ମୁନି ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ, ଶ୍ରୀହରି ବଂଶ ଚରିତ ଅତ୍ୟନ୍ତ ପବିତ୍ର। ଏ ରୂପେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ତହିଁ ଦେବ ବୃନ୍ଦ, ଦୋଳ ମଣ୍ଡପରେ ବିଜେ ସେ ପରମାନନ୍ଦ। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଶୋହେ ଚତୁର୍ଭୁଜ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶାନ୍ତ ବଦନ ଅତ୍ୟନ୍ତ ତେଜ। କିରୀଟ ମୁକୁଟ ଶିରେ ଶୋହେ ସପ୍ତ ଶିଖା, ହୃଦୟ ସ୍ଥଳେ ବିରାଜେ ଶ୍ରୀବତ୍ସର ରେଖା। ଦିବ୍ୟ ବସନ ଯେ କଣ୍ଠେ କୌସ୍ତୁଭ ମଣି, ଜାଜୁଲ୍ୟମାନ ତେଜ ଯେ ହେମ ସମ ଜାଣି। ବେନି କର୍ଣ୍ଣେ ଶୋହେ ନବରତନ କୁଣ୍ଡଳ, ମଧ୍ୟାହ୍ନ କାଳରେ ଯେହ୍ନେ ଆଦିତ୍ୟ ମଣ୍ଡଳ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ସିଂହାସନେ ବିଜେ ପ୍ରଭୁ ଦେବରାଏ, କରପତ୍ର ଯୋଡ଼ି ଆଗେ ଉଭା ଦେବତାଏ। ଅମର ଦୁନ୍ଦୁଭି ବାଦ୍ୟ ଶୁଭେ ଘନ ଘନ, ଅପାଙ୍ଗ ଶଙ୍ଖ ମହୁରୀ ଅଳା ବେଣୀ ସ୍ୱନ। ବିଦ୍ୟାଧରୀ ମାନେ ତାଳେ ଗାଉଛନ୍ତି ଗୀତ, କେବଳ ନାୟିକା ଅଗ୍ରେ କରୁଛନ୍ତି ନୃତ୍ୟ। ଚାଙ୍ଗୁ ମୋର ଦଳ ବୀଣା ବାଜେ ଭେରି ତୁରୀ, ଚାମର ଧରିଛି କେହୁ କେବା ଛତ୍ରଧାରୀ। ବିଳମ୍ବ ପାଟ ଛତ୍ର ଯେ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୋଭା, ଆଲମ୍ବ ଏକ ଲକ୍ଷ ଯେ କୁ ଏକ ପ୍ରଭା। ଶ୍ଵେତ ଚାମର ଛାମୁରେ ପତନୀର ଝିଲି, ନବୀନ ମେଘରେ ଯେହ୍ନେ ଶୋହେ ଆର୍ଦ୍ରାବଳୀ। ଏମନ୍ତେ ଦେଖନ୍ତେ ନେତ୍ରେ ଗୋପାଳଙ୍କ ପୋଏ, ବୁଦ୍ଧି ନଦୀ ସଇ ତାଙ୍କୁ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ପ୍ରାୟେ। ଚାହାନ୍ତି ସୋପନ ପ୍ରାୟ ମଣି ଧୀରେ ଧୀରେ, ବିଜେ କରିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦୋଳ ମଣ୍ଡପରେ। ଅତି ହର ସେ ବିଜଏ ସେ ପରମାନନ୍ଦ, ପୋଏ ମାନେ ଦେଖି କରି ହୋଇଲେ ସାନନ୍ଦ। ଏକ କୁଆରେ କପୋଏ ହୁଅନ୍ତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ, ଅସମ୍ଭବ ମାୟା ଆମ୍ଭେ ଦେଖିଲୁ ଯେ ଆଜ। ଅଦୃଷ୍ଟି ଅଶ୍ରୁତି ପୁଣି ଅଗୋଚର ବିଧି, ରତ୍ନାକର କଟକ କି ଅମର ପ୍ରସିଦ୍ଧି। ଏମନ୍ତ ବିଚାରୁ ଘଡ଼ି ଏକ ବେଳ ହେଲା, ଗୋପନଗ୍ରେ ହାଲା ହୁଳି ଚହଳ ଶୁଭିଲା। ଦୋଳ ଯାତ୍ରା ବାର୍ତ୍ତା ଶୁଣି ଯେତେ ନର ନାରୀ, ଆନନ୍ଦେ ଧାନ୍ତି ହୋଇ ଉବୁରା ଉବୁରି। ଗୋପୀ ଗୋପାଳେ ସମସ୍ତେ ହେଲେ ଉନ୍ମତ୍ତା, କୁହାକୁହି ହୁଅନ୍ତି ସେ ମଣ୍ଡପର କଥା। ଦିନକ ପୂର୍ବରୁ ନନ୍ଦ ଗୋଷ୍ଠେ ଯାଇଥିଲେ, ସୁରଭି ବନ୍ଦାଇ ନିଜ ଭୁବନେ ଅଇଲେ। ଏ ସମୟେ ଗୋପ ପୁଏ ଧାଇଁ ଯାଇ କରି, ନନ୍ଦ ଆଗେ କହିଲେ ସେ ସମସ୍ତ ବିସ୍ତାରି। ତାହା ଶୁଣି ନନ୍ଦ ବୃନ୍ଦାବନକୁ ଚଳିଲେ, ଦୋଳ ମଣ୍ଡପ ଦେଖିବା ପାଇଁ କି ଧାଇଁଲେ। କଡ଼ା ମୋର ଦଳ ଢୋଲ ଦମାଲୁ ବଜାଇ, ନାଚନ୍ତି ଧେମଟା ନାଟ ରଙ୍ଗେ ଗୀତ ଗାଇ।
ଲଉଡ଼ି ଧରିଣ କେହୁ ହୁଏ ଆଗଭର। ନବଲକ୍ଷ ସଦନ ଯେ ବସେ ଗୋପପୁର। ସକଳ ଗୋପୀ ଗୋପାଳ ହଇଣ ଉସତ। ଦୋଳ ଦେଖିବା ପାଇଁ କି ଯାନ୍ତି ଯୁଥ ଯୁଥ। ଧାମନ୍ତି ଯେ ନାରୀମାନେ ଲଜ୍ଜା ପରିହରି। ସ୍ୱାମୀ ଦିଅର କଥାକୁ ଅଖାତର କରି। କେଉଁ ନାରୀ ବସି ଗୃହେ ଭାତ ରାନ୍ଧୁଥିଲା। ଦୋଳ ଯାତ୍ରା କଥା ଯହୁଁ କନରେ ଶୁଣିଲା। ରନ୍ଧା ବଢ଼ା ଛାଡ଼ି କାହା କଥାକୁ ନ ମାନି। କେଶବାସ ଅସମ୍ଭାଳେ ଧାମଇ ସେ ପୁଣି। କେଉଁ ରାମା ଭାଣ୍ଡେ ଦହି ଖୁଆକୁ ପକାଇ। ତର ତରେ ଧାମଇ ସେ ଅସମ୍ଭାଳ ହୋଇ। କେଉଁ ନାରୀ ଗେରସ୍ତକୁ ଦେଉଥିଲା ଭାତ। ତିଉଣ ନ ଦେଇ ଧାଏଁ ହଇଣ ଉସତ। କେଉଁ ନାରୀ ଦର୍ପଣରେ ମୁଖ ଦେଖୁଥିଲା। ଦର୍ପଣ ମୁଖୀ ଦର୍ପଣ ଘେନି ପଳାଇଲା। କେଉଁ ନାରୀ କଙ୍କତିକା ଧରି ପ୍ରମୋଦରେ। କେଶ କୁଣ୍ଢାଉ କୁଣ୍ଢାଉ ଧାମଇ ବେଗରେ। ଯହିଁ ବିଜେ କରିଛନ୍ତି ଦେବ ବନମାଳି। ସେଠାରେ ମିଳିଲେ ଯାଇ ସକଳ ଗୁଆଳି। ସ୍ୱପ୍ନ ପରାୟ ମଣିଲେ ସର୍ବଗୋପବାସୀ। ଦେଖି ଦୋଳ ମଣ୍ଡପରେ ପ୍ରଭୁ ହୃଷିକେଶୀ। ନନ୍ଦ ଉପନନ୍ଦ ବସୁ ନନ୍ଦର ସହିତେ। ସମସ୍ତେ ଭୋଳ ହୋଇଲେ ଦେଖି ଯେ ଝାମତେ। ଆମ୍ବ ପଣସ କଦଳୀ ଗୁଆ ନଟି କାଳ। ଡାଳିମ୍ବଟ ଭାକେ ଉଟ ଲେମ୍ବୁ ବୃନ୍ଦାହଳ। ନାନାଦି ଫଳମାନଙ୍କୁ ଘେନି ପୁରବାସୀ। ଫଗୁ ଦୋଳ ମଣ୍ଡପରେ ବିଜେ କଲେ ଆସି। ଅପୂର୍ବ ମଣ୍ଡପ ସେତ ଅତ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚ। ଦୀର୍ଘ ପ୍ରତି ସମାନ ସେ ଅତିଶୟ ସଞ୍ଚ। ଦେବତା ହୋଇଲେ ମଧ୍ୟ ଉଠି ନ ପାରଇ। ଦେଖନ୍ତି ସକଳ ଗୋପବାସୀ ତଳେ ଥାଇ। ଅନ୍ତରିକ୍ଷ ମାର୍ଗରେ ଯେ ଉଭା ଦେବତାଏ। ସୁର ସିଦ୍ଧ ମୁନି କରୁଛନ୍ତି ଜୟ ଜୟ। ସନକ ଯେ ସନାତନ ନାରଦ ମହର୍ଷି। ବିଧାତା ସହିତେ ଚାରି ବେଦକୁ ସେ ଘୋଷି। ବିଧାତା ପ୍ରବେଶ ହେଲେ ପ୍ରଥମ ଦୋଳିରେ। ସଦାଶିବ ମିଳିଲେ ଯାଇ ଦ୍ୱିତୀୟରେ। ତୃତୀୟ ଦୋଳିରେ ପୁଣି କୁବେର ବାସବ। ଏପରି ତିନି ଦୋଳିରେ ମିଳିଲେ ସେ ଦେବ। ନାନା ମଣିଗଣ ଆଉ ଉପହାର ଦ୍ରବ୍ୟ। ଗୋବିନ୍ଦଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମେ କୁଢ଼ାଇଲେ ସର୍ବ। ସତେ ଦଣ୍ଡ ପ୍ରଣିପାତ ହୋଇ ଯେ ଯାହାରେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରୂପ ଦେଖନ୍ତି ଅତି ଉଲ୍ଲାସରେ। ଶୁଣ ହେ ପରୀକ୍ଷ ରାଜା ବିଷ୍ଣୁ ମାୟାକୂଟ। ନିମିଷକେ ସମସ୍ତଙ୍କୁ କଲେ ସେ ଉଚ୍ଚାଟ। ଆଦି ଅନ୍ତ ମଧ୍ୟ ଯାର ଅବଶେଷ ନାହିଁ। ତାହାର ମାୟାକୁ କେହୁ ଜାଣିବା ପାରଇ। ଗୋପୀ ଗୋପାଳ ମାନେ ତ ସନ୍ନିଧିରେ ଥାନ୍ତି। କେହି ସେ କଥାକୁ ପୁଣି ଜାଣି ନ ପାରନ୍ତି। କେବଳ ଦେଖିବା କଥା ଦେଖୁଥାନ୍ତି ସତ। ମଣନ୍ତି ଗୋପୀ ଗୋପାଳେ ତାହା ସ୍ୱପ୍ନବତ। ଦେଖିଲା ଉତାରୁ ପୁଣି ପକାନ୍ତି ପାଶୋରି। ସୁମହତ ସ୍ନେହକୁ ସେ ହୃଦେ ଥାନ୍ତି ଧରି। ଗୋପୀ ଗୋପାଳ ସହିତେ ନନ୍ଦ ଆଦି ଯେତେ। ମୋହିତ ହୁଅନ୍ତି କୃଷ୍ଣ ମାୟାରେ ସମସ୍ତେ। ବାହୁଡ଼ି ଯେ ଝାପୁରକୁ ଗଲେ ଦେବଗଣ। ଗୋପାଳଙ୍କର ଶରୀରେ ବସିଲା ଜ୍ଞାନ। ମଣ୍ଡପ ତଳରେ ସର୍ବେ ଛନ୍ତି ଉଭା ହୋଇ।
ଦୋଳି ପରେ ବିଜୟ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଗୋସାଇଁ, ଯାହାକି ବିଶ୍ୱକର୍ମା କରିଛି ଗଠନ, ତାହାକୁ ବା ପଟାନ୍ତର ଦେବା କିସଆନ। ଦେଖି କରି ଆଚମ୍ବିତ ହେଉଛନ୍ତି ନନ୍ଦ, ଅପୂର୍ବ ମଣ୍ଡପେ ବିଜେ ଦେବ ଆଦି କନ୍ଦ। ନନ୍ଦ ପଚାରିଲା ବାଳ ପୁଅକୁ ଡକାଇ, କୃଷ୍ଣ ମୋର ଏହି ଦୋଳି ପାଇଲା କାହିଁ। ଗୋପାଳ ପୁଏ ବୋଇଲେ ଶୁଣ ନନ୍ଦରାଣ, ଅସମ୍ଭବ କଥା ମାନ କରେ ନାରାୟଣ। ସମସ୍ତ ପୁଏ ଆମ୍ଭେ ଯେ ପ୍ରଭାତରୁ ମେଳି, ହୋଇ ଯମୁନା କୂଳକୁ ଅଇଲୁ ତ ଖେଳି। ପ୍ରବେଶ ହୋଇଲୁ ଆସି କଦମ୍ବର ମୂଳ, ଦେଖିଲୁ ଏ ବୃନ୍ଦାବନ ଦିଶେ ପରିମଳ। ଅପୂର୍ବ ତରୁମାନ ଯା ଦେଖା ନାହିଁ ନେତ୍ରେ, ସୁମଧୁର ଫଳ ସବୁ ଭକ୍ଷିଲୁ ଯେଥେ। ବସନ୍ତ ପବନ ବହେ ସୁଶୀତଳ ହୋଇ, କୃଷ୍ଣ ରାମ ସଙ୍ଗତରେ ସର୍ବେ ମେଳି ହୋଇ। ବୃନ୍ଦାବନ ମଧ୍ୟେ ବୁଲୁ ବୁଲୁ ଏ ସମୟେ, ଦେଖିଲୁ ଦିବ୍ୟ ମଣ୍ଡପ ଏକ ଦେଖାଯାଏ। ଅତି ସୁସଞ୍ଚ ମଣ୍ଡପ ଅତିଶୟ ଉଚ୍ଚ, ନାହିଁ ପଟାନ୍ତର ତାକୁ ସ୍ୱର୍ଗ ଆଦି ମଞ୍ଚ। ଉପରକୁ ଉଠିବାକୁ ନୋହିଲେ କେ କ୍ଷମ, ଦେଖି କରି ତାଟକା ଯେ ହେଲେ ବଳରାମ। ପିମ୍ପୁଡ଼ି ଯିବାକୁ ତହିଁ ନ ମିଳଇ ବାଟ, ଆକାଶକୁ ଲାଗିଅଛି ତାହାର ମୁକୁଟ। ହେ ନନ୍ଦ କୃଷ୍ଣ ତୋହର ବଡ଼ ବଳିୟାର, ଅବହେଳେ ବସିଲା କଦଳୀର ଉପର। ପଲ୍ୟଙ୍କରେ ବସିଅଛି ନିଶଙ୍କ ଭାବରେ, ସତ କି ମିଥ୍ୟା ତୁ ତାହା ଦେଖ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ। ଶୁଣି କରି ନନ୍ଦ ଏକ ଦୃଷ୍ଟିରେ ଅନାଇ, ଖଟ ଦୋଳିରେ ବିଜୟେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଶହେ ଚାରି ଭୁଜ, କିରୀଟ ମୁକୁଟ ଶିରେ ଅତିଶୟ ତେଜ। କଟି ତଟେ ପୀତାମ୍ବର ମୁରଲି ହସ୍ତରେ, ବାମେ ସରସ୍ୱତୀ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦକ୍ଷିଣ ପାଖରେ। ହୃଦୟରେ ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନ କଣ୍ଠେ ମୋତି ମାଳ, ମୋହନ ସ୍ୱରୂପେ ବିଜେ ପ୍ରଭୁ ଆଦି ମୂଳ। ଦେଖି କରି ନନ୍ଦ ରାଜା ହେଲା କୃତ କୃତ୍ୟ, ପରମାନନ୍ଦ ପୁରୁଷ ଦେଖି ମୁଗ୍ଧ ଚିତ୍ତ। ନନ୍ଦ ସଙ୍ଗତରେ ଯେତେ ଗୋପଗଣ ଥିଲେ, ସମସ୍ତେ ରୂପ ଦେଖି ମୋହିତ ହୋଇଲେ। ବଳଦେବ ସହିତରେ ସର୍ବେ ତଳେ ଉଭା, ଏକା ଗୋବିନ୍ଦ ଦୋଳିରେ ପାଉଛନ୍ତି ଶୋଭା। ଯେଉଁ ମାୟାଧର ମାୟା ଅଟଇ ଅନନ୍ତ, ସେ ରୂପେ ଦେଖି କିଏ ବା ନହି ବହୁ ସତ। ସବୁଙ୍କର ମନ ଭ୍ରମ କରାଇଲେ ହରି, ଖଟ ଦୋଳିରେ ପହୁଞ୍ଚି ହୁଅନ୍ତି ମୁରାରି। ନନ୍ଦକୁ ଦେଖି ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ପିତବାସ, ଆସ ଆସ ପିତା ତୁମ୍ଭେ ମୁନି କଟେ ଆସ। ଦେଖ କେମନ୍ତ ସୁନ୍ଦର ଏ ମଣ୍ଡପ ଗୋଟି, ଆସ ଆସ ପିତା ତୁମ୍ଭେ ବେଗେ ଆସ ଉଠି। ନନ୍ଦ ବୋଇଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଦନକୁ ଚାହିଁ, କି ରୂପେ ଦୋଳି ଉପରେ ଉଠି ବଇ ମୁହିଁ। ମାରାଗରେ ମଣ୍ଡପ ହୋଇଛି ଗଠନ, ତହିଁ ଉଠିବାକୁ କେହ୍ନେ ହୋଇ ବିଭାଜନ। ଆବର ବିଶେଷ ଅଟେ ଅତି ଉଚ୍ଚ, ନାହିଁ ନଥିବ ଏପରି ସ୍ୱର୍ଗ ଆଦି ମଞ୍ଚ। ବାବୁ ଉଠିବା ଭରସା ନାହିଁ ତମୋହର,
ଅଗୋଚର ଚରିତ ତଟଇତ ହର। କେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ତୋତେ ଅବା ଏଥେ ବସାଇଲା, ଅଗାଧ ସାଗରେ ମୋର ଭେଳା ବୁଡ଼ାଇଲା। ଅସାଧ୍ୟ ସ୍ଥାନରେ ବାବୁ ଚଢ଼ିଅଛୁ ତୁହି, କେଉଁ ପରି ତୋତେ ବାପ ମୁହିଁ ଆଣିବଇ। ଏତେ କହି ଲଲାଟରେ କରକୁ ତାଡ଼ଇ, ବୋଲଇ ହେ ଧର୍ମଦେବ କର ଏଥୁ ତ୍ରାହି। ନନ୍ଦର ଏ ସନରୀତି ଦେଖିଣ ଗୋବିନ୍ଦ, ଦର ହସିତେ ବୋଲନ୍ତି ସେ ପରମାନନ୍ଦ। ଆହେ ପିତା ଅଧୈର୍ଯ୍ୟ ହେଉଛ କିମ୍ପାଇଁ, କର ବଢ଼ାଇଣ ଦିଅ ସେହିଠାରେ ଥାଇ। ଶୁଣିଣ ନନ୍ଦ ହସ୍ତକୁ ଦେଲାକ ବଢ଼ାଇ, ପବନ ଆଘାତେ ସ୍ୱାମୀ ପଡ଼ିଲେ କଡ଼େଇ। ସେବତୀ ପାଖୁଡ଼ା ଯେହ୍ନେ ଶିରୁ ପଡ଼େ ଖସି, ସେହି ରୂପେ ନନ୍ଦ କୋଳେ ବିଜେ କଲେ ଆସି। ଦୋଳ ଯାତ୍ରା ଶେଷ କଲେ ଜଗତ ଗୋସାଇଁ, ଉଷତ ହୋଇଲେ ତହୁଁ ପୁରେ ଯିବା ପାଇଁ। ସମସ୍ତ ଗୋପାଳ ଗଲେ ଯେ ଯାହା ମନ୍ଦିରେ, ଦୋଳ ଯାତ୍ରା କଥା ଭାଳି ଭାଳି ହୃଦୟରେ। ରାମକୃଷ୍ଣ କୋଳେ ଘେନି ନନ୍ଦ ବ୍ରଜପତି, ମହାନନ୍ଦ ମନରେ ପୁରେ ଚଳି ଯାନ୍ତି। ଯଶୋଦା ଆଗେ ମିଳିଲେ ଯାଇ ଅତି ବେଗେ, ସମସ୍ତ ବୃତ୍ତାନ୍ତ ତାଙ୍କୁ କହିଲେ ସରାଗେ। ଶ୍ରୀ ଭାଗବତ ଦଶମ ସ୍କନ୍ଧର ଏ ବିଧି, ଶୁଣନ୍ତେ ଯେ ଧନ ଧର୍ମ ବାଞ୍ଛା ହେବ ସିଦ୍ଧି। ପବିତ୍ର ଗଙ୍ଗା ଜଳ ଏ ଅତି ପୁଣ୍ୟମୟେ, ଇଦଂ ଚବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ ସମାପତ ହୋଏ। ଶ୍ରବଣେ ଶୁଣିଲେ ସର୍ବ ପାପ ଯାଏ କ୍ଷୟ, ଧନ ଧାନ୍ୟ ପୁତ୍ର ପୌତ୍ର ବଢ଼ଇ ନିଶ୍ଚୟ। କହଇ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଦାସ ଏ ଚରିତ, ପଢ଼ି ଶୁଣି ପ୍ରାଣୀମାନେ ହୋଇବେ ମୁକତ। କାଳିୟ ଦଳନ। ଶୁଣ ହେ ପରୀକ୍ଷ ରାଜା କହେ ଶୁକଯତି, ଏ ହରିବଂଶ ପୁରାଣ ପୁଣ୍ୟମୟ କୀର୍ତ୍ତି। ଧନ ସନ୍ତାନ ପ୍ରଦ ଏ ଅଟେ କାଳେ କାଳେ, ଏଥୁ ଅନନ୍ତରେ କିଛି ଦିନେ ଗୋପ ବାଳେ। କୃଷ୍ଣଙ୍କ ସମୀପେ ମିଳି ବୋଇଲେ ମନ୍ତ, କାନନକୁ ବୁଲି ଯିବା ଆସ ଗୋପୀନାଥ। ବାଛୁରୀ ମାନଙ୍କୁ ନେଇ ଯିବା ହେ ସକଳେ, ନାନାଦି କ୍ରୀଡ଼ା କରିବା ବନେ ସଖା ମେଳେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେ କଥା ଶୁଣି ହୋଇଲେ ବାହାର, ଗୋପ ପୁଅଙ୍କ ସଙ୍ଗରେ କଲେ ଚକ୍ରଧର। କାନନ ମଧ୍ୟରେ ଯାଇ ଚରାନ୍ତି ବାଛୁରୀ, ସମସ୍ତଙ୍କୁ ସୁନ୍ଦର ତ ପ୍ରଭୁ ନରହରି। ହସନ୍ତି କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ଖେଳା କରି ନାନା ରଙ୍ଗେ, ରାତ୍ର ଦିବା ବିହରନ୍ତି ପୁଅଙ୍କର ସଙ୍ଗେ। ବଂଶୀ ସୁସ୍ୱରେ ବଜାଇ ମାରି କର ତାଳି, ଧାମନ୍ତି ଯେ ଅତି ବେଗେ ଛାଡ଼ନ୍ତି ବୋବାଳି। ଫୁକାରିଣ ଅଡ଼ାନ୍ତି ସେ ବାଛୁରୀଙ୍କୁ ଯାଇ, ଆଗ ବଳି ଗଲେ ତହୁଁ ଧରନ୍ତି ଗୋଡ଼ାଇ। କାହା ହସ୍ତେ ଛନ୍ଦଣି କାହା ହସ୍ତରେ ଲଉଡ଼ି, କାହା ହସ୍ତରେ ପଘା କାର ହସ୍ତେ କେନ୍ଦୁବାଡ଼ି। କାଇଁଚ ମାଳା ଲମ୍ବାଇ ଅଛି କେ କଣ୍ଠରେ, ମୟୂର ପକ୍ଷୀ ଖୋସିଛି କେବା ମସ୍ତକରେ। କଦମ୍ବ ପୁଷ୍ପ ସୋହଇ ମସ୍ତକେ କାହାର, ଡାକ ହାକ ଶବଦରେ କମ୍ପେ ତିନି ପୁର। ଗନ୍ଧର୍ବ ସମାନ ଦେଖା ଯାନ୍ତି ଗୋପ ବାଳେ, କୃଷ୍ଣଙ୍କ ହେତୁରୁ ମନେ ଭୟ ନାହିଁ ତିଳେ।
ନାନାବିଧ ଖେଳ ଆଉ କୌତୁକର ସେ ମଜିଲେ ଗୋପାଳ ପୁଏ ହାସ ପରିହାସେ। ବୁଲି ବୁଲି ବନ ବିଲ ପର୍ବତ ମାନ ବାଛୁରୀ ଚରାନ୍ତି ସୁଖେ କହିଁ ଗୀତ ଗାନ। ଅନୁକ୍ଷଣ ପିତ ବାସ ଥାନ୍ତି ସଙ୍ଗତେ ବାଛୁରୀ ଚରାନ୍ତି ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ସେହି ମତେ। ଆଷାଢ଼ ମାସ ଶୁକ୍ଳାଷ୍ଟମୀ ଅର୍କବାର ମଘା ନକ୍ଷତ୍ର ଯେ ଶୁଭ ଅଟେ ସେ ଦିନର। ବୃଷ୍ଟି ନାମରେ କରଣ ଅତି ଗଣ୍ଡ ଯୋଗ ମିଥୁନ ସଂକ୍ରାନ୍ତି ଏକାଦଶ ଦିନ ଭୋଗ। ଏସନ ସମୟ ପୁଣ 5 ଘଡ଼ି ବେଳ ଖେଳର ସେ ପ୍ରବେଶିଲେ ଗୋମତର ତଳ। ଗୋମାତାର ଚିଅ ଛଇ ଗୋଧିକା ଯେ ଘାଟ କାଳିନ୍ଦୀ ନଦୀ କି ବୋଲି ଫିଟି ଅଛି ବାଟ। ସଙ୍ଗରେ ଗୋଡ଼ାଇଛନ୍ତି ଗୋପ ଶିଶୁଗଣ ସେ ସ୍ଥାନରେ ପ୍ରବେଶିଲେ ଦେବ ଜନାର୍ଦ୍ଦନ। ତହୁଁ ପୁଣ ଥୋକା ଏକ ଧାମନ୍ତେ ଦଶାଇ କେହି କେହି ବୋଲନ୍ତି ଯେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅନାଇ। ଭୂଦେବ ସାବଧାନେ ହେ ଶୁଣ ବନମାଳୀ ମାଏ ଜାଣିଲେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ଗାଳି। ପ୍ରମାଦ ଭୂମି ଯେ ଏଥେ ଜନ ଜନ୍ତୁ ନାହିଁ ଏହିଠାରୁ ବତ୍ସାମାନ ନେବାଲେ ଉଟାଇ। ଅଗମ୍ୟ କନ୍ଦର ବନ ଲତାରେ ଆଚ୍ଛନ୍ନ ସିଂହ ବ୍ୟାଘ୍ର ହସ୍ତୀ ଭାଲୁ ମାନଙ୍କର ସ୍ଥାନ। ହିଂସ୍ର ଜନ୍ତୁ ମାନେ ଏଥେ ପୂର୍ବରୁ ଅଛନ୍ତି ମନୁଷ୍ୟ ଦେଖିଲେ ସେହୁ ଗୋଡ଼ାଇ ଖାଆନ୍ତି। ଏ ଅଟେ କାଳିନ୍ଦୀ ନଦୀ ବିଷମୟ ଜଳ କାଳିୟ ରହିଛି ଏଥେ ଘେନି ଦଳ ବଳ। କଦ୍ରୁର ନନ୍ଦନ ସେ ତ ବାସୁକୀର ଭାଇ ନ ପାରନ୍ତି ଆର ବିଷ ସୁର ମୁନି ସହି। 5 ଯୋଜନ ଦୀର୍ଘ ଯେ କୋଶେକ ଓସାର ଏମନ୍ତ ପଦ୍ମବନରେ ଥାଏ ନିରନ୍ତର। ଯୋଜନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଷ ଜ୍ୱାଳା ତା ବ୍ୟାପଇ ମହା ମହା ବୃକ୍ଷ ସବୁ ଯାନ୍ତି ଭସ୍ମ ହୋଇ। ଆକାଶରେ ପକ୍ଷୀମାନେ ଉଡ଼ି ନ ପାରନ୍ତି ଦେବତା ହୋଇଲେ ମଧ୍ୟ ତା ନାମେ ଡରନ୍ତି। ତେଣୁ ଭରସି କରିକେ ନ ଚାଲନ୍ତି ବାଟ ଗଲେ ନିଶ୍ଚୟ ପଡ଼ିବ ବିଷମ ସଙ୍କଟ। ଅଖାଦ୍ୟ ହୋଇଲା ତେଣୁ ଏଡ଼େ ପୁଣ୍ୟ ଜଳ କାଳିୟ ନାଗ ନିରତେ ଛାଡ଼ଇ ଗରଳ। ଶୁଣିଣ ଗୋପ ପୁଅଙ୍କ ମୁଖରୁ ଏସନ ଅଳପ ଅଳପ ହସି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ବୋଇଲେ କେଉଁଠି ଅଛି ସେ କାଳିୟ ନାଗ ଅତି ବେଗେ ଦେଖାଇଣ ଦିଅ ମତେ ଆଗ। ପୋଏ ବୋଇଲେ ଆମ୍ଭେ ଯେ ସଙ୍ଗତରେ ଯିବୁ କିପରି କାଳିୟ ନାଗ ତାହାକୁ ଦେଖିବୁ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବୋଇଲେ ପଛେ ପଛେ ମୋର ଆସ ୟା କହି ବେଗେ ଧାଇଁଲେ ଜଗତ ନିବାସ। କାଳନ୍ଦୀର ନିକଟରେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇ ଦେଖି ବାଳକେ ବୋଲନ୍ତି ମନେ ଭୟ ପାଇ। आहे कृष्ण सेही ठारू लेउटिण आस जगज्जन मोहन तू अटु पीतबास अनाथ बांधव नाथ एकईर बला अति अगोचर कालियर विषज्वाला साहस करिण एथे आसिलु जे धाई आंभर पाटी शुणिण नपुण आसई बहन चाल एठारू जीवा हो पलाई निमिषे कोटि ब्रह्मांड घोटी पारे सेही
कर्कोटक महापद्म शंख काला नळ कुंडली कपाळ कंठ नाद कंठ बळ कपिलांतक कल्पांत नाग आदि करी एकादश सर्पे थांती काळीय आवरी एके एके ब्रह्मांड को पारंती से दही काळीय संगे थांती अनेक जे अही ए काळीय नाग पूर्वे वैकुंठरे थिला गरुड़ भୟରେ तही रही न पारिला पूर्व सापरु गरुड़ एठाकु न आसे कालिंदीरे रही अछि निश्चिंते तेणु से तोते आंभर शपथ फेर गोपीनाथ जीवने की रहिबे या शुणी तात मात श्रीकृष्ण बोइले तुम्भे न हुओ कातर देखिबा कालियर तो केतेक चातर एड़े पवित्र भूमि की कला अपवित्र तार भय लोक माने न चालंती पथ निश्चय कहूछि तार नासी बिगरब काल काल कुए कथा गोटा रहिथिब नहिले ताहाकु जळु देवी घउड़ाई एड़े पापिष्ठ जंतु एथिब काहि पाई एड़े प्रमाद एठारे आउ जे न थाउ कुटुंबंकु घेनी एथु बेगे से पळाउ नहिले सबुरी आज करिब नाश श्रीमुखे एमंत आज्ञा दियन्ते ऋषिकेश शुणी करी गोप पुए मणिले ताटाही बोइले बाळु तटे निश्चय कन्हाई चाल एथु बहन हो जीवा आंभे भले समस्ते विनाश हेबा नामया जानिले बलदेव आदि करी संगरे के नाही के बण दैव एथे आनिला कढ़ाई किस करिबु आंभे हो कह देवराए तो जगुइलु सिना एड़े दूर जाए श्रीकृष्ण बोइले तुम्भे अधैर्य नुह कालिय दर्प दଳି भी सर्वे देखुथाओ के बण ठारे रहिछि से कालिय अहि वृक्षरे उठिण स्थिर करे मोहि जाई तुम्भे माने तले थाओ निश्चिंत भावरे ठिया होइथिब भय न करी मनरे एते बोली सजबाज होई देवराए वृक्ष उपरे उठिले चाहिछन्ति पोए से कदम्ब तरु गोटी अत्यंत सुसंच कृष्णଙ୍କ आज्ञारे वृक्ष होई गला उच्च नूतन पत्र पुष्परे दिशे मनोहर आगरु रोपिछि ताकु आणी बेदबर शुण हो परीक्ष राजा कहे सुख ब्रह्मा कहन्ते न सरई से कदम्ब महिमा तही उपरे उठिले प्रभु देवराए तले थाइण देखन्ति सर्वगोप पोए अशेष कोटि ब्रह्मांडे जार अधिकार ताहांकु कालिया नाग केतेक मातर मन कले जेउ प्रभु सृष्टि नासी पारे पुणी सरजी पारई क्षणक मध्यरे ताहांकु अछपा होई अछि केउ कथा सचराचर ब्रह्मांडे जे प्रभु करता कदम्ब तरु डाଳରେ बसन्ते श्रीहरि चाहू चाहू बढ़ी गला शाखा को विस्तारी बरसा काले आच्छादे जेन्हे मेघमाल तेसन प्राय बढ़िला कदम्बर डाल देखी करी नाग माने चाहन्ती तराटी देखिले डाले बसिछि शिशु पुओ गोटी
निर्मल इंदु पराए विराजयितनु निर्मल गगने जेन्हे सोहे इंद्रधनु अपूर्व पराए मणि चाहती से नागे निश्चिंतरे बसिछंती प्रभु तरु भागे ताहांकु देखिण देव होइले उसत डाले को भांगिण तहु प्रभु जदुनाथ पद्मवन उपरकु पड़िले कडेई विक्रम केसरी शून्य खसिकी पड़ई पाद लागन्ते दलित हेला पद्मवन सुबास चहटी उठे तहु घन घन विहरन्ते पद्मवने देव ऋषिकेशी शस्त्रे पुर करी नागे बेढ़ी गले आसी श्रीहस्ते कदम्ब डाल घेनी जदु साई अचिंत भावरे तहि छंती उभा होई फुफुकार ध्वनि करी गरजंती सर्पे खर निश्वास तेजंती अतिशय दर्पे प्रलय पराए सर्वे छाड़ती गर्जना लह लह जिह्वा करी टेकी फणा मान काहार मुख बाटरू धूम्र बाहारई बिजुली पराए केही मुख को हलाई शंख गोखीर कालिया धला रंग जाति नाना बने नाग माने शोभा पाउछंती कोसे जोजन अटई नागंकर काए विश्वरूप धरी देखा जाती गिरी प्राए रट मट दंत पंती विक्रम मूरती चक्र पराए नयन मानंकु बुलांती लखे कोटिए सरप मिली अकलना पद्मवन को भांगिण कले सबु चूना पाताल भेदी जहिरू बाहारुछि जल क्षीर पराए अटई से अति निर्मल विष ज्वालारे से सबु हेला कृष्ण बना गरलते जंती अनुक्षणे सर्पगण महाप्रलयरे जेन्हे गरजंती मेघे सर्पंकर फुफुकार शबद से बागे हेलेण कंपी उठई स्वर्ग आदि मंच निश्चिंतरे रही छंती प्रभु श्रीवत्स एमंतरीति तांकर देखी बनमाली कदम्ब डाल बुलाई धामंती कुरुली हुंकार शबद करी देवर सभरे धातिकारे पिटिले क सर्पंक उपरे बाम डाहाणे बुलाई से डाल को पीटी मरी पड़ी गले सर्प तही कोटि कोटि काहाकु चापोड़े मारी काहाकु बनाते काहाकु वज्र विधाए मारंती निर्घाते पद्मनाड़े को घेनिण काहा परे पीटी कोटि कोटि सोई सर्प मरंतिले उठी केते तहु पळाइले जीवन बिकले कालियो आगे गुहारी करंती आकुले सावधान होई तुम्भे शुण नागपति अखड़रे नाश गला तुम्भर संपत्ति बालक पुत्र काहू जे अइला सरागे कालिंदी नदी कूଳରେ पहुँचिला बेगे करे कदम्ब डाले क धरिण धाइला पादरे पद्मवन को दଳି पकाइला सहस्रे पुर करिण बेढ़िलु ता देखी आंभं को देखी बालक नगला उपेखी एका हनुमंत जेन्हे लंका कला जय सेही रूपे नागंकु से करी देला क्षय एकाके छड़ा तार संगे केही नाही पारिले नाग कूल को रक्षा कर जाई पर्वत पराए नाग मले कोटि कोटि
विचारिले निर्मूल से करी पारे सृष्टि एका बाळु तो पुओ से एड़े कर्म कला शुणिन कालिय नाग स्तंभीभूत हेला एमंत समय आसी अन्य नागे कही भोदेव शुणी माहेउ आंभ वाक्य तुही काहू गोटाए मानव पद्म बने पशी एकाले नाग बणंकु पकाइला धंसी एबे पारिले भो स्वामी जाई रक्षा कर नहिले जाहा कर्तव्य करता विचार शुणिन कालिय हेला कोपा नल मूर्ति निर्धूम नल प्राय विकासिला ज्योति आकाश मंडले फणा लागिला जाई एका बेले गर्भपात करिब कि मही मेघ गरजन प्राय करे गरजन देखी करी देव गणे भये छन्न छन्न प्रचंड नल प्राय नयनर ज्योति निश्वासते जयी जेने अणचाश मूर्ति गरजन शब्दे कंपी उठे तिनि पुर मुख विस्तारी धामई करी फुफुकार मही प्रलय होइब किबा अकस्माते भांगी पड़ुछंती मेरु मंदर सहिते स्वर्गे एक फाळ पाटी मंचे एक फाळ धामई से गल गाजी होई कोपानल भयंकर मुख तार विकट दर्शन जोजन पर्यंत विष करे बरषण श्रावण बरसा जेन्हे वर्षे गल गाजी तेसने कालिय मुख गरल पूजी जुळु जुळा पोक प्राय दिशे तेज श्रेणी आकाशे देखा न गले भये दिन मणि गोप पुए देखिले ता दूरे रही करी बरड़ा पतर प्राय देह उठे थरी भयंकर रूप देखी रही न पारिले प्राणर विकले तहु सर्वे पळाइले आतंकरे पुओ माने पळांती जे उठी पछकु चाहू अछंती भयरे ले उठी केशवास संभाळे प्रवेशिले पुरे कहिले से कथा नंद जशोदा गरे भोनाथ सावधाने तू शुण ब्रजनाहा प्रत्यक्ष वारता शुण देखी लुटी जाहा समस्ते गोपाल पुए बत्सा रखिथिलु कदम्ब तरु तଳରେ जाई प्रवेशिलु गोमत पर्वत तले गोधी काजे घाट कालिंदी नदी को तही फिटी अछि बाट गेल गेल होई तहु खंडे दूर गलु कालिंदी नदी निकटे प्रवेश होइलु कृष्ण को सकल कथा कहिलु बुझाई कालिय नाग एठारे पूर्वरु अछई आस आस फेरी जिबा हे बनमाली शुणिले जे पिता माता देबे बहु गाली।